बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय।
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय।
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि। नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय नमो
भीमाय बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो भीमाय नमो भीमाय नमो भीमाय